नौजुआनी जेह्ड़ी ऐ, जुआनी अन्नी होंदी। ते जिसी प्रेम आखदे, इश्क। अच्छा, दिक्खो, हिंदुएं दे प्रेम आखी लैना, इश्क निं आखना। हालांकि दोनों दा मतलब इक ऐ, प्रेम और इश्क इक्कै चीज ऐ। ओह् उर्दू च इश्क ऐ, हिंदी च प्रेम ऐ। जि'यां आशिक नू इश्क हलाक करदा, दर हकीकत इश्क जलाद नेईं गा। इश्क हस्ती दी बस्ती उजाड़ दिंदा, खाना आशिक दा कदी आबाद नेईं गा। हो के आशिक ते जान दी खैर लोड़ें, तैनू इश्क घमामना याद नेईं गा। शहबाज बिन इश्क इंसान केह्ड़ा, जिन्नू इश्क नेईं, ओह् आदमजात नेईं गा। जिसी इश्क निं ऐ, ओह् आदमी थोह्ड़ा ऐ। इश्क गवें, मैंहियें, हर चीज गी इश्क ऐ। इश्क कन्नै दुनिया जिया दी ऐ। इश्क निं ऐ ते कक्ख बी निं ऐ। इश्क दा मतलब ऐ प्रेम। अच्छा। हून साढ़ा प्रेम गै निं आपूं च होऐ ते असें इक दूए कोल केह् कैतलां, केह् लैना? ओह् उद्धर जा, इश्क। ओह् आखदा, "मी तेरे ने बड़ा इश्क ऐ।" बड़ा अच्छा होंदा। सैंतरा हड्डां दे बिच खार करदा। अंब चूपेआं मर्द जवान होसी, खट्टा अपनी तवू बीमार करदा। हाय, हाय, हाय। आड़ू मस्त रैंह्दा अपने हुस्न अंदर, गुला नार बी अपनी बहार करदा। सब्भै मेवे निं चंगे मेला रामा, बिच्चों स्येऊ नू रब सरदार करदा। हाय, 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 हाय। शेर पूरा होई गेआ निं? होई ते गेआ लगदा। एह् केह् हा, मिट्ठा? एह् ते चेता आया। मिट्ठा ठीक ऐ ना खाने गी? मिट्ठा बधिया चीज ऐ। साढ़े लाके च कुसै ना लाए दा ते ना कुसै कोल ऐ। हून में सोचा ना भी एह्दे, तूं अगर खाना होग ना, एह्दे बीऽ रक्खी ओड़ने। अच्छा। बीऽ रक्खियै ते बीऽ लायां, मिट्ठे दा बूह्टा होग त्यार, घरै दा बनाई लैना। नेईं, एह् किन्नी जगह होनी इत्थै तुसें? हैं? एह् किन्ने कनाल जगह ऐ जेह्दे बैठे दे आं? केह्ड़ी? एह् आह्ले। एह् कैह्दी रेही दी ऐ? उसलै मुड़े ने आखा दा मकान बनाना, कदुआं दा, हून बी आए दा बम्बई दा ओह्। ते ओह् आखदा, "मिगी थोह्ड़ी होर देओ।" होर कुत्थां देनी हून? होर बी निं ऐ, में अपने कन्नै लेई लोड़दी ऐ। एह् कन्नै एह् दादे दी जायदाद निं ऐ, मेला राम ने अपनी खरीद ऐ। एह् मेला राम ने 3000 खरीदी ही जमीन। अच्छा, सारी। केह्ड़े सन बिच खरीदी 3000? कोई ओल्लै 100 रपेऽ तोला सुन्ना हा, कदूं दी गल्ल ऐ। अच्छा। हां, 100 रपेऽ तोला सुन्ना हा। 100 रपेआ तोला? हां, 100 रपेऽ दा तोला। मतलब तुस ओल्लै 30 तोले सुन्ना लेई सकदे हे? 30 तोले। ते लेकिन इस जगह दी कीमत इसलै करोड़ें। जमीन, 1.5 कनाल जमीन ऐ, इन्ने पैसे इसलै थ्होई जंदे न। नेईं, ओह् सुन्ने कोला बद्ध न एह्दे। सुन्ने कोला बद्ध होंदे न। बद्ध, बद्ध। एह् गल्ल थोह्ड़ी ऐ। इसलै निं, इसलै मुल्ल ऐ। मगर में बेचने दा हक्क निं, में खरीदने दा हक्क च आं। पौनी दा छड़ी लंगोटी लाइयै आए हे इत्थै। लंगोटी तुसें इक बारी सनाया बी हा कि लंगोटी निं खोह्लनी। लंगोटी लाइयै आए हे ते 30 ब'रे कराए पर रेह्। ओहो हो। 15 साल इन्नी शराब पीती कि जिन्नी कुसै दिक्खी दी निं ऐ, छांबे लाइयै। मगर घ्यो अद्धा किलो गै खाद्धा जे डंगै दा, घट्ट निं खाद्धा, अद्धा किलो। लेकिन पचांदे बी ऐ हे ना, फ्ही बर्जिश बी लै करनी। यरा, बड़ी ताकत ही। ताकत हून सनाना तुगी में, घर जाइयै ट्राई करेआं। हां, हां। इ'यां गै में हनुमान बनदा हा। रामलीला च? हां, रामलीला च। ओहो। ते इ'यां गै, ते ओह् इक, हून कल इक लंघा दा, ओह् आखा दा, उसी दूए गी सना दा, "केह् दिक्खा ना सी एह्?" मिगी आखन लगा, "भ्रावा, कलावा च पट्ट औंदा ही एह्दा।" ते एड्डे एड्डे पट्ट हे ते इ'यां बैठे दा, ते राम ते लक्ष्मण तेरे जिन्ने इन्ने बने दे हे। इक इद्धर ब्हालेआ, इक इद्धर। डायरैक्टर अंदरा मी आखेआ, "तुआर।" उन्नै आखेआ, "इ'नें उट्ठन निं होना।" अच्छा। हैं जी? में जै श्री राम कीता, दोऐ उट्ठियै, "हो गया मेला राम।" ताड़ी बज्जी गेई पकड़ियै। निक्के जागत चाढ़ेआ मूंढें पर ते उट्ठी दस्सेआ मी। बड्डे जुआन ते कुत्थों लेइयै इक साइड बाहर बैठे दा बंदा उट्ठी बी जा। इन्नी ताकत थी। आहा हा। जि'यां ऊंट उठदा नी, करंट मारियै। ऊंटै च बड़ी ताकत होंदी ऐ, तां गै उठदा ऊंट, बेहियै लद्दने आह्ला उ'ऐ इक ऐ। फ्ही में इ'यां करियै ते उट्ठेआ, सारी रामलीला च मौजां बज्जी गेइयां पकड़ियै। तुस कैह्दा कैह्दा रोल करदे हे रामलीला च? हैं? कैह्दा कैह्दा रोल करदे हे रामलीला च? सब तो पैह्लें में इत्थै डांसर आया में 1942 च। डांस बी कीता तुसें? 1942 च डांसर, कुड़ी, कुड़ी पछानी ना सकदा कोई कुड़ी जां मुड़ा, अपने बाल होंदे हे कमर तोड़ी गेदे। ओहो हो। ते सदो डांसर, बलाओ डांसर आह्ली डांसर, ते मेला राम चली पेआ। दिक्खो जी, केह्ड़े केह्ड़े कमाल कीते दे न इ'नें। डांस करना। ओह्दे बाद महावीर दा पार्ट इकदम आया उठी, की के ताकत च आया उठी मेला राम। हनुमान जी। ते दूआ हनुमान कोई निं लब्भा, पूरा हनुमान हा जिसी। ते फ्ही कन्नै केह् करना, जांघियै लाइयै ते सारे तेल, अद्ध पा संदूर, पूरी जिंदू गी मलना। अच्छा। संदूर। तेल पाइयै? तेल पाइयै मलना, फ्ही लोआना बी है निं ओह्। संदूर लाइयै अपना ब'न्नना ते बड्डा मुकट बनाए दा चेचा इक, ओह् हनुमान आह्ला बक्खरा गै होंदा ओह्। आहो। बनाए दा। जिस दिन पाठ शुरू करना, उस दिन लंगोटी ब'न्नी लैनी। अच्छा। भुञां सौना। हां, हां। लाड़ी कुतै, मेला राम कुतै। भुञां सौना। और ब'न्नने कोला पैह्लें मंदर जाना महावीर दे, उत्थै मत्था टेकना, उ'नेंगी आखना, "महाराज, में तुं'दा रोट लगा करन, ते माफ करेओ मिगी।" रोट चाढ़ना, जेल्लै खत्म करना, फ्ही बी रोट चाढ़ना। अज्ज एह् किश कु'न अजकल नेईं जी, अजकल राम पता निं होंदा हनुमान बनना कु'न ऐ, बनना। मगर ओह्दा रिएक्शन होना रौंह्दा निं कदें बी। हनुमान कोई नेही चीज थोड़ी ऐ कि हनुमान गी तुस अज्ज बी सिद्ध करी सकदे ओ। बिल्कुल जी, दिक्खो। मगर ओह् सिद्ध करने बास्तै तुं'दे कोल इन्नी पावर चाहिदी, अपना मन चाहिदा, ब्रह्मचर्य चाहिदा। ते तुस हर मंगलवार 40 बार चलीसा पढ़ना। सिद्ध होई जंदा। और 40 दिन पढ़ना। 40 बार चलीसा पढ़ना, 40 दिन पढ़ना, चलिया करियै, पूरा करियै। फ्ही दिक्खो, ओह्दे तमाशे ते फ्ही लभदे न। आहा। हून इत्थै मिन्नत करा ने आं अस, ते इत्थै लागे किश ते लब्भना गै, एल्लै थोह्ड़ा फल लग्गे दा उसे, एल्लै ते छड़ियां ओह् गंढियां टकानियां न। दिक्खो जी, बजुर्गें दे कन्नै बौह्ने दा केह् मजा ऐ। हैं? लोक हल्ली बी आखै 93 साल उम्र निं ऐ इं'दी। की के पढ़े दे न, नौमीं, अठमीं पास कीती, नौमीं पढ़े दे न ते इं'दे कोल ते डेट ऑफ बर्थ बी ऐ इत्थै। बाकी केह् ऐ, बाकी कक्ख बी निं ऐ। हारी ऐ। हून लाना केह् तुसें इत्थै? हैं? केह् लाना इत्थै? थोम। थोम तुसें लाया निं हल्ली? नेईं, नेईं लाया ऐ। अच्छा। कोई लेट निं ऐ थोम। न्हेरियें च लाना। अच्छा, अच्छा, अच्छा। चानने च निं लानी कोई चीज, चेता रक्खेओ। असें लाई ओड़े दा। मगर तुसें न्हेरियां चाननियां थोड़ियां दिक्खियां। उसी चानना लगदा, अच्छा। जरूर लगदा। चानना। चानना लोकें गी सेही गै निं अजकल केह् होंदा। लोकें गी सेही कक्ख बी। होंदा केह् चानना इ'यां? चलो, ठीक। केह् होंदा मतलब? पुल्ला होई जंदा। अच्छा, अच्छा, अच्छा। ओह् चानना लग्गी जंदा। चानना लग्गी गेआ, मतलब थोम जेह्ड़ा लग्गना रौंह्दा निं। मतलब थोम होई गेआ, एह्दे बाद थोम अपना होई गेआ, गंढे होई गे, मतलब कि न्हेरियें च गै कोई चीज लानी। कुदरती अगर तुं'दा बत्तर पेई जंदा चानने च, अच्छा। मक्कें दा, ओह् ते लानी गै पौंदी ऐ, हां, हां। है ना? नेईं तां न्हेरियें च गै पौंदा बत्तर, चानने च निं पौग कदें बी। एह् गल्ल। बाकी कर, कर बंद हून, चल, चल, चिर होई गेआ। नेईं, नेईं, में बड़ा कम्म ऐ यरा मेरा अपना, मेरा बी कम्म दिक्ख, थोह्ड़ा निं। हां। संदर बधिया निं होआ, दिक्ख लै, अपना आप ढला दी, भैन चो, ढालने दी लोड़ गै निं। जेल्लै एह् धुप्प शुप्प लग्गी, जेल्लै दूई बारी बन्ने चाढ़ने ते झट्ट होई जाना कम्म, फ्ही निं लगदा चिर। सिर्फ एह् कि सर्दी चढ़ी जंदी ना, हत्थें कन्नै मिट्टी चाढ़नी पौंदी। बिल्कुल, बिल्कुल। मिगी उ'आं जाच निं ऐ, बौली निं चढ़दी मेरे कोल। बौली निं, केही चाहिदी होंदी, केही। हां? केही चाहिदी होंदी, केही। मिट्टी चाढ़ने लेई। केह्? बड्डी चौड़ी केही। हां। ओह्दे कन्नै चढ़दी आलूएं बन्नी मिट्टी। ओह्दे कन्नै बन्नी बनदी। रंबी उत्थै इक होर पेई दी ऐ। कदें तूं दिक्खें उसी, तूं आखें, "आ हा हा हा।" ओह् तड़दी निं भैन चो, इ'यां तेज इन्नी ऐ कि इ'यां ब्लेड होंदा ऐ।